भोरे भोरे देखो आ गलो आरजेडी गोविंदपुर विधायक मोहम्मद कामरान जी के फंड से चापाकल गड़ाइले कुंज पंचायत में। तो आ गलो कुंजैला बुद्ध स्मृति चौक पर। देखो ट्रैक्टर और मशीन छनौन वाला कुंदन के मशीन है को बड़का दिन से इंतजार हले, सगरो हो रहे बारी हले कुंजैला के। तो देखो कुंजैला में भी आ गलो, प्लांट तलांट उतर रहो, सब जुगल उगल हम सब सब लगल ही। अब अले गांव के बात है तो लगना है, ये है पानी जरूरी है, पानी उनी। अब जैसी भी आ गलो चुनू सर जैसी भी भेजल खुआ गड्ढा खताइले, गड्ढा उड्ढा खतैतो काहे कि बोरिंगवा जब होते तो पनिया तो जरूरी है ना, तो पनिया के लिए गड्ढा होबो, गड्ढा लगो, गोबर लगो, जितना चीज़ है सब लगतो। तो वह जेसीबी से का लेबर से बहुत देरी होतो हल, तो जेसीबी आ गलो, जेसीबी से गड्ढा उड्ढा खोता खोदा रलो नदिया किनारे हो रलो है डाक बाबा तर। तो डाक बाबा तक हो रलो है गड्ढा उड्ढा खतैलो। उसे हम भी पहुंच के अपना निरीक्षण उरीक्षण कैलिए कैसे हो रले, जरा कुछ सलाह मशविरा दिलियो, काहे जब तक 2-4 गो के मशविरा नहीं रहते तो कोई काम अच्छा नहीं होबो है। ओकर बाद देखो गड्ढा एकदम फाइनल हो गलो जेसीबी से, ऐसे मजदूर में लगतो पूरे 1-2 दिन। और प्लांट भी देखो चालू हो गलो, कुंदन ओकर मिस्त्री प्लांट पर चढ़ा लको।